अपना सास के का कइले बड़े की खिसियाल बड़ी कह तारी के रउआ बेटी के ना बुलाएम रखी अपने लगे। जान तरे माई अंधेरा में गईली उनकर गोड़ दबावे, बस गलती से गोड़ के जगह गर्दन पे हाथ पड़ गई, गर्दन में मुँह चुक गई। छोड़ दो जीजा जी 2000 रुपया दी ना, दीदी साथ शॉपिंग करे जाता नहीं। कुछ चुम्मा देबू ना तब दे। ठीक बा ले ली। Oh no! हे भगवान ये का नर्स करत बानी जी। Oh no! अरे जब देखा तब तू ना गलते समझेलू। अरे इनकर आंख में कुछ पड़ रहे वही हम देखत रही। हाँ दीदी। हे भगवान हम हो ना पता ना का सोचत रहे। पूरा मूड खराब। जीजा जी 100 रुपया दी ना काम बा। पैसा पेड़ में फरता ना कि तारा के तोड़ के लाके दे दी, भगलक नहीं ऐसे। दीदी Oh no! कुछ बोले है का जी हमरा भाई के? अरे ना तो हम कुछ ना कहले, ये हमरा 100 रुपया मांगल हमन, हम एकरा से कहले कि 100 रुपया में का होई, हमरा से 500 रुपया लेला। हो सकले खुशी के मारे तारा के चिचिया दे लोकियन। इसकी माँ का भोला चेहरा। तार दिमाग खराब हो गइल बा का? हमर माई संगे झगड़ा काहे कइले हो? ए जी ऐसे काहे बोलत बनी, तनी प्यार से बोली ना। तोहार दिमाग खराब हो गइल बाटे, हमर माई संगे झगड़ा काहे कइले हो? तारा झगड़े करे के रहे तो हमरा से कर लेले रहतू। आज तू खाना बनाइबू कि ना? ना बनाई। फिर से पूछत नहीं, तू खाना बनाइबू कि ना? कहा तनी ना बनाई। Oh no! हम आखिरी बार पूछत नहीं, तू खाना बनाइबू कि ना? ना बनाई मतलब ना बनाई। ठीक बा तब हम ही बना देते हैं। बोला का कहबू? खीर पूरी आलू दम जाके बना दी। ए जी हमरा भूख लागल बा, का करी? भूख लागल बा तो जा किचन में से खाना लेके खा लो। यही जे हमर दिमाग खाए कहाँ आ गेल हो। सुबह से खाली काम काम काम, जियल हराम हो गइल बा हमर। एगो ई भरन सुबह से फरमाइशे खत्म नहीं के होत। ए दीदी आवत तड़ी। का ऊ कहला आवतरी? अयन त हमरा के परेशान करिहन, दो थरिया खाली के बनाई? हमरा में इतना हिम्मत नहीं खे। अरे हम कुछो ना सुने, मना कर दे उंगरा के ना आवेला। अरे वो ना कह देनी तो कह देनी एक बार। बोल देनी दीदी से ना आवेला। हाँ बोल देनी है तारा दीदी से कि ना आवेला। दूध थरिया के खइहन तो हम का यही लका मत निका कि तारा घर वाला लोग के खियाएम। हमार दीदी? हाँ तो तोहरे दीदी नु आवेला रही हो। एगो तो ऐसा जुग आ गइल बा कि एकदम पतो लोग तो लाज शर्म धो के पी गइल बा। एगो हमनी के जमाना रहे कि साड़ी पहनत रहे आदमी, हाथना हाथना घूघ तान के रहत रहे, आ सलवार सूट पहन लेता रू तो कम से कम सलवारो सूट पहनत रू तो मुड़ी पर दुपट्टा ओढ़ के आ ससुर के चाय दो। ठीक है मम्मी जी। घूघता ना ससुर के सामने एगो पतो के ना जाए के चाहिए मुंह उघार के। जड़ पूरा जड़ गइल। का भइल का भइल? मम्मी जी उन्ना लौकल हो, चाय लेके गिर गई नहीं हो। अरे बाप रे बाप जड़गल पूरा। बाप रे बाप, आजकल के जमाना के लड़की के घूघ ताने के कह दो तो आदमी के मुआइए दिहन सन। तारा के तो घूघ ताने के कहल एकदम महंगा पड़ गइल। आज के बाद घूघ मत तनिया जा। एकनिया आज सब्जी बनैया नु तो सिलवट पर मसाला पीस के बनैया। बुकल मसाला मत डलिए, ओकर सब्जी ना अच्छा लगेला। सिलवट पर पीस के बनावला पर सब्जी अच्छा होखेला। ऐसा सब्जी बनावे लू कि तीते ना लगेला। तनी 4 गो मरचा पीसिए बेरा। ठीक बा मम्मी जी। हाँ ठीक बा। दिन भरी बुढ़ियो किचकिच करत रहतरी, सुबह से शाम ले हमरा के बोलते रहतरी, कोनो चीज में इनका निमने नहीं खिलावत। एगो काम करतनी, कान में हेडफोन डाल लेतनी, कुछ वो बोलियन हमरा सुनाइबे ना करी। एकनिया बबुआ आइसक्रीम ले आइबा, खइबू? बोलत काहे निखू? जा मत खा। चलो पूरा काम हो गए। ईयरफोन की वजह से हमरा बुढ़ियो के चिकचिक ना सुने के पड़ल। आइसक्रीम बहुत बढ़िया बना। हाँ बहुत अच्छा बा। अरे मतलब आइसक्रीम खाता नहीं लोगी?
मतलब हम गर्मी में परेशान भइल बानी काम करत करत और वो लोग अकेले अकेले आइसक्रीम खाता नहीं अब पूछबो ना कहीं हां इहे तो तारा से पूछे गरनी है कि बबुआ आइसक्रीम ले आइल बा खइबू तो कुछ ना बोलू हो तो हमनी के अपन खाता नहीं सन। एगो नया गाना आइल बा तो यूट्यूब पर जाई और गाना के नाम बा हरपल, तो हरपल मिंटुआ सॉन्ग सर्च करी। ऑफिस में से आओ तो खाना बनाओ, खाना बना के 3 बर्तन माजा, ये हमार जिंदगी रह गई बा। अरे भौजी कहां गई लालू हो, कहां से आवा ताती? ऑफिस से आओ थी। अच्छा ठीक बा, चला तो ठीक बा। करे ना ते का रे हमारियो मेहरारू ऐसा कमाए वाली मिल जात, जिंदगी ऐसे आराम से बीतत। धंधा वाली चली नारे सारे सर पाबा लिख बनाई दे रड़ुआ राबा सोचा तारा कटरी ना का पाई मिलिया। अरे तनी हाली हाली चला और रानी चला थी ओ करना टे मेहरारू कहां ले घूमत बाटे? ए सर नहीं हमान मेहरारू बाबा। तोर मेहरारू है पर सारे ते बही रह का सुना ना नहीं का इतना जल्दी बियाह काहे कैले ले? कैसे कैली है शादी कि इतना ते गर्मी पड़ता एसी कूलर मिल गई है दहेज में। फ्रिज कूलर रहा तो ऐसे बढ़िया कंबल जो मिल गई है। अब बाबा खाई घर में रहते बाहर होना सही है। बढ़िया सोड़िया मेरे राजा हम तो बम लागेली कौलो फिल्म में हीरोइन से ना कम लागे। कहाँ हो भौजी, कहाँ जात बाड़ू? जाती साग उखाड़े। करिया सड़ियन तो बड़ी झकास लगताड़ू हो भौजी। एठो तुमसे बात कही कहाँ हो? कहतू तो टंगरिया में फंसरी लगा के मरी जाती। करे दिखवा है तो 20 फुट के पेड़ लौकता ओपे ना फसली लगा के मर जाता टे। टंगरी में फसली लगा हुआ है ये होशियार बन जाता है।